मुंहिंजो नालो आहे चारवी अक्षरा। मां पहिरें दर्जे में पढ़ंदी आहियां। मां जैन स्कूल में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदमि हिकु साणे सिंधी छोकिरे जी हिकु ॻाल्हि। छोकिरो नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 टिक। हथ संदसि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो। उते ॾिठाई वाघू हिकिड़ो, अरे अरे वाघू। उते ॾिठाई वाघू हिकिड़ो, संदसि पुठियां थी आयो तकिड़ो। बिजलीअ वांगुरु चौकर दौड़ियो, इजो ते वाघू केस दियोड़ियो। सेखीअ में उत आयो नींदर, शींहं ॾिठाई साम्हूं कीअर। सेखीअ में उत आयो नींदर, शींहं ॾिठाई साम्हूं कीअर। शींहं मथां ज़ायो टप ॾई, पर छोकर चालाकी कई। हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां कराई ओट छटीअ जी। हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां कराई ओट छटीअ जी। शींहं मथां ज़ायो टप ॾई, उन्ही वाघू जे वञी वात में सौंपियो। छॾे छटीअ टोपी आयो, अरे रे मुंहिंजी टोपी। छॾे छटीअ टोपी आयो, की नज़रो वन वक़्तु विञायो। गॾिजे दौड़ियो तकिड़ो। छोकिरो नंढड़ो। थैंक यू।